समझबे तैं, झन समझबे तैं मोला अड़हा। मैं राजा छत्तीसगढ़िया। कॉल करने के लिए आपके अकाउंट में पर्याप्त बैलेंस नहीं है। अबे, कहाँ भागत हस? तोर से मतलब? त काबर भागत हस रे? मोला भगवान ह दू ठन गोड़ दे, खरही गांजे बर दे हे का? भलाई कोई जमाना नहीं यार, नहीं पूछ भी नहीं सकों तोला। जाव धुनऊ कहीं बाचे हे। अरे तू जा रे। अबे का जमाना आ गे यार। और भाई पीलू। तेरे नाम का कुत्ता पालूं साले। अबे मोर नाम खिल्लू हे। हाँ, त का उखान डरेस, तोर नाम खिल्लू हे त? अबे साले, जब मोर नाम के बेइज्जती मत करे कर यार। अबे सुकर मना, तोर नाम ह ना मोर नियम में लागू होहे। अच्छा। का नियम बे? अंग्रेजी में होथे ना साइलेंट वाला, वइसने मोर नियम हरे। एमे ना साइलेंट होए के बजाय ना एक ठन नया आ जाथे। वइसे कहाँ तक पढ़े हस साले, बड़ इंग्लिश झाड़त हस। मैं हा का, मैं हा ना, मैं हा ना। त नहीं, मोर बाबू हा। तोर बाबू कतना पढ़े तेला मैं कहीं जानहूँ यार। पागल है। वइसे कतना पढ़े यार तोर बाबू हा? आंगनबाड़ी फाइनल हे। खतरा पढ़े लिखे खानदान के हरस यार। त कइसे? आंगनबाड़ी फाइनल होथे? नहीं। वो जमाना में चलत रहिस ना यार। हम तो अभी के हरन ना, कहाँ जानबो वो दारी। त कहाँ जानबे? होइच नहीं रहे त। त खतरा मतलब बड़े घर के हरस। त? अरे, त मोर बर नौकरी वोकरी लगवा देबे ने का? कहाँ लगतिस त का मोरे नहीं लगवा डारते? मछरी धरे ल जाथों। अरे दादा, एक आध किलो जुगाड़ रखबे सांझ कन। वाह, बिल्कुल। मही अम्मट में पकाबो। हाँ। चखना के जुगाड़ हो जी। हाँ। अच्छा। त एला कोन लानही? हमर बाबू के। ऊ तीनों झन बैठबो मतलब। हाँ, संगरा। मतलब आज तो रंग जमही मतलब। हाँ। रंगीन रही आज। हाँ। बर्थडे पार्टी बाचे हे ना। अरे हाँ, वो दिन के का? हाँ। आज चलही मतलब। हाँ। बनही। मतलब फुल मजा ही आज, कइसे? अबे कतना पढ़े तेला पहिली बता। मैं हा, मोर तो कॉलेज वाले दुनियादारी आए बाए खतरा कन डिग्री सकेल के रखे, पूरा वो तो कोठी छवा गे डिग्री के मारे। त बनेच पढ़ डारे हस यार तैं। ये खतरनाक पढ़ रहे हूँ मैं। वाह, कोठी छवात ले यार। अरे खतरनाक, आग देखबे एक आध बार। भैया, ए लटपट में 10वीं पास होइस गा। उड़ी बाबा। अरे भारी फेंकथस रे तैं। अरे वइसे बात नहीं भाई, वो कुछ भी बोला। बताओ ते सब सही हरे। साले पांडुका तक पढ़े त पांडुका ल बता ना, रायपुर ला कार बतात हस तैं हा। 12वीं पास करके आय तब मोर संग बैठबे करे। पता नहीं साले कहाँ कहाँ से आ जाथे। रंगत ना हे रे भाई। ये अपमान के बदला ना मैं लेके रहूं।